गोरनायक विनोद चव्हाण यांच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या। येथे सर्व प्रकारचे धार्मिक कार्यक्रम अपलोड केले जातील। आजच संपर्क करा। हा। पण आबूज गणपती धुंडेर छ, पण बाई तो काई लाई छ? सळोई क हामणेन आव छ। सळोई हामणेन आव छ। हामणेन आव छ। हा बरी। सळोई बणायवाळी हमच। हमच। दारू पाड्यावाळी हमच। लोकून भजन बोलायवाळी हमच। लोकून भजन बोलायवाळी हमच। अन पछ आपण कत कमी? कतीच कोनी। स्टेज बेट्यावाळी हमच। हमच। पछ कत कमी? अरे तू सारी ती कमी छेनी रे या। तो याडी कच। अरे तू जगेर मालकण छी। जगेर मालकण छी। जरा झोकेती। पण झोके जागेतीच करन जाणू पडिय। हाव रे। कोनी काई? हाव। जेन संत के दिनेच, काई केच, मन मारो मानेनी। ए मन मारो मानेनी। हा। वा। ए मन मारो मानेनी। आ, मन मारो मानेनी। ए संत संगे मा जाऊ। ए गुरु कन जाऊ। ए संत संगे मा जाऊ। ए गुरु कन जाऊ। ए धनेरो भंडार लाऊ। हा। ए मन मारो मानेनी। हो, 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 हो। भैया, आवाज एकदम कमी कर दो। मन मारो मानेनी। हा। मन मारो समजेनी। मन मारो समजेनी। पछ जाऊ रे गुरु कना। हवे। गुरु कनेरो ज्ञानेरो भंडारो लावू। पण ज्ञानेर भंडारेम बी मन मारो, मन मारो लागेनी। हा। मन मारो लागेनी। जाऊ रे संत चरणेमा। संत चरणेन जातानी सत्संग करियाऊ। ओतेती होटो फरन ज्ञानेरो भंडारो लावू। तरी मन मारो मानेनी। मन मारो मानेनी। वा रे। या। ए, ज्ञानेरे भंडारेमा ह्यांगोळी न जाऊ। ए गुरु करन होटो मारे आऊ। वा, वा। ए ज्ञानेरे भंडारेमा मरे जाऊ। ए हांगोळी करन होटो रे आऊ। ए पाप मारो उतो धरणी मन। हा। वा रे। हो, हो, हो। पछ मन मारो मानेनी। पछ ये जो भाई मन तारो मानेनी, पछ वो मन मनाय वासु काई केच, वासनेच्या संगे नको जाऊ मना। वा, वा। काई केच? वासनेच्या संगे नको जाऊ मना। नको जाऊ मना। वासना तारी जरी वडाळी ह। हवनी। तो जायेर गरज छेनी। छेनी। सळोई जरी कोरी बणारे हे तो तारो तो ध्यान जायेर गरज छेनी। छेनी नी। पिपाक जर कोई जरी जंगलेम बेटे हे तो तार ध्यान धर गरज छेनी। पण तार मनेन आवरे वासु काई करणो छ? मन मारो माने। वा रे। ए, लाल मन तारो। ए बाई, आकळा तारो मन सद्गुरु नामेमा। ए मन मारो मानेनी। ए मन मारो समजेनी। ए मन मारो मानेनी। वारे। ए मन मारो समजेनी। हो, हो, हो। पछ आकळा, तोन गुरु एक नाम दिय। हाव। पछ वो नामे तोन आकळाणू छ। वा, वा। बाई केरी छ, अरे बना गणपतीर मोंडो, वन छेनी रे याडीन बाप बी वन धुंडो कच। हाव रे। याडी बाप बी छेनी वन, नहीं था धरती, नहीं था आकाश, नहीं था नवलख तारे, धरती आकाश दोनों नहीं थे। तब से फिर रहे एक अकेले। अकेले। पछ वो ज्ञानेश्वर महाराज प्रमाण दच। काई दच? वा, वा। ओम नमो जी आद्य। वेद प्रतिपाद्य। जय जय आत्मा सुखा, आत्मा तूच गणेशु। सकल मती प्रकाशु। म्हणे निवृत्तीदासी। अवधारी जोजी। अवधारी जोजू। तू ज्ञानेश्वर माऊली प्रमाण दिनो की ज्ञानेश्वर महाराज कच का आत्मा तूच गणेशु। सकल मती प्रकाशु। सकल मती प्रकाशु। पछ ई सकल मती प्रकाशु छ। पण एवढीरो गणपती दुसरो, जेन पार्वतीर वायामाई, वायामाई लगायो कच ऊ गण कुणसो। हाव रे। पछ ऊ गण जको एवढी देख लिदे। पण या गणपतीर काई वेगो महाराज? हाव रे। काई वेगो? पार्वती जको मेलेर गणपती बणाई। हाव। पार्वती जको मेलेर गणपती बणाई। बणाई। अन मेलेर गणपती बणान जको द्वार रक्षके सोड दिनी। मेल दिनी। कलागो म आंगोळीनी बेटी छू, नायणेनी बेटी छू। माई केनी आये द मत। माई केनी आये द मत। केलागो। हाव। पछ वत जको आवगो शंकर भगवान। हाव। शंकर भगवान कचे, पार्वती बाळा, तू पार्वतीची गणपती करन केरोची, नेमका तू म येतो भार हेतो नी, पार्वती केर लाई, तू तो मेणेर करन केरोची भा। वा वा। पछ गणपती केलागी, गणपती केलागो। वा, वा। की भा, मन जको मार याडी जको येत रक्षक रकाड मेली छ। हावनी। म रक्षक छू, पण महादेव शक कच, अरे तू येत जको म भार छू, पार्वतीर बाळा कोई छेनी, तू जको अब कुणसी भा कलागो। हावनी। तो वत जको दोईरो वाद वेगो। वा, वा। वाद हेर बाद म, हाव। वायर हेर बाद म जको गणपती जको काई कीदो, रिसे रिसे म जको पार्वत महादेवेन बोल दिनो। हावनी। आणि महादेव काई कीदो, उठो आणि लिदो त्रिशूळ आणि रिसे रिसे माईच गणपतीर मुंडी काटन फेक दिनो। फेक दिनो। गणपतीर मुंडी काटन फेक दिनो। वा, वा। पण आबू गणपतीर मुंडी जको बाजू कोकत वडगी, धड वत रेगो। हावनी। गणपतीर मुंडी वडगी। कोकत वडगी, धड रेगो। अन पर जको पछ काई के लागे, गणपती याडी क्रोध करे लागी, ए कलागो मारो बाळेन कुण मारो, कुणसो असो पापी छ तिन्ही देवेरो थरथर करा नाकी। वा, वा। शंकर भगवान विचार के लागो, आब ये जको गणपतीन जिवंत करे शिवाय छेनी कलागो। पर्याय छेनी। पर्याय छेनी। सारी देवेन बलायो आणि सारी देवेन काम लगा दिनो, भ्या कलागो, जाव कलागो, ई जको पार्वतीर बाळा भेतो गणपती ऊ लगोन मार नाके कलागो, वर जको मुंडी कोकत वडगी, धड एक पडो छ, जाव कलागो, येन जको धुंडन लाव। जंगलेम जाव आणि धुंडन लाव कलागो, येन कुणसो हाई लागत छ। अरे चले गे सारी देव जंगले माई। वा, वा। आणि जंगलेम जायर बाद म वत जको पहिलो सापडो गजासूर। हावनी। जेन गणपत हत्ती। पण हत्तीरो जको काई किदे, मुंडी काटे। हाव। आणि मुंडी काटतानी जको हत्तीर मुंडी काटन हत्तीर मुंडी लियाय आणि धड वतच मेली आये। वा, वा। धड हावनी। वतच मेली आये। पछ हत्तीरो धड वत, गणपतीरो धड येत। हावनी। गणपतीर मुंडी कत अन हत्तीरो धड कत। लागो काई ताळमेळ? लागो। पछ येन धुंडणो छ, ऊ धड कत छ। वनच धुंडे सारू। वनच धुंडे छ। पछ आब धुंड धुंडन हरे रे साधू। कोरी लागो पतो रे केदू। मुंडीरो धुंडन लादू रा। ए, धुंड धुंड यार घेत साधू। हा, गुरु ज्ञाने माई। मुंडीरो पतो बोधिला। हौ, हौ, हौ। धुंड धुंड हरगे साधू, साधू धुंड धुंड हरगे। हावनी। पण आब वो गुरु ज्ञाने माई केदू। पण वो मुंडीरो पतो केदो। लादो। पच गणपती आपणेन मळेवाळो छ। जते तोडी गणपती मळेवाळो छेनी। छेनी। जते तोडी वो हातीरो धड काई होगो आणि या गणपतीर मुंडीर काई व्यो, जते तोडी वोर पतो लागेवाळो कोनी छ। वा, वा। जो भजन रच, भजन विषय विषयाचा होय गोड गोड, परमार्थ लागे कडू आणि परमार्थ जे टाइमेन लागच, ई याडी चलेगी, ई याडी चलेगी। दी बेट बेटा छ, दी बेट बेटा छ, ओंदुरो परिवार सुखी छ। पण आज जो याडी छ, याडीरो रूप छ, पण अस्तित्व छेनी। याडीरो फुटू छ, पण ओरो माई अस्तित्व छेनी। वा, वा। ओरासु जे संत केमेले छ, माय बापेरो पहिलो भक्ती माय बाप करणू, हा, दुसरी भक्ती संतन की सेवा। वा, वा, वा। पहिली भक्ती माय बापेर करणू आणि दुसरी भक्ती संतेर सेवा करणू छ। हा, न तो काही काही जागा असो हेमलो छ विनोद भिया, विनोद भिया, काही काही जागा असो हेमेलो छ, येर काहीतरी फॉल्ट दिकारो छ आणि सोयी चालेस, न तो हमेन लोक पटोडा फडून दबाव सास। दबाई नी। आछे। पटोडा फडून दबाव छ, लोक आछे छ। एवढे लोक आछे छ, आछे छ। ओरासु केच, ए घर घर दिवलो बाळी आई रे। ए दुरे नगारा दुरे। ए घर घर दिवलो बाळी आई रे। हौ, हौ, हौ। घर घर दिवलो बाळी आई रे, दुरे नगारा दूर। ई याडीर जे मूर्ती छ, ई घर घर दिवलो म्हणजे कुणसो? अरे बापेर घरेर दिवलो। वा वा। सासू ससरेर घरेर दिवलो। वा वा। बाल बच्चार घरेर दिवलो। हा वली। ओर छोरीर घरेर दिवलो। वा। पण घर घर दिवलो बाळी आई रे। दुरे नगारा दूर। दुरे नगारा दूर। ए घर घर दिवलो बाळी आई रे। ए घर घर दिवलो। हौ, हौ, हौ। धुरे धू। ए नवमीना नव दन पेटे माव गाई। ए बाळा। ए नव नाडी रो बाळा दूध पराई। ए खाटो मीठो खान तोन दुनिया बताई रे धुरे। ए घर घर दिवलो बाळी। हौ, हौ, हौ। नवमीना नव दन पेटे माव गाई। नवा नाडी रो बेटा दूध पराई। वा, वा, वा। आजे तोडी काई बेगो हमारो महाराज बेटो छ। हवे नी। लोक जको दूध भी पारको करनाकरे छ, कलियुग छ करन केरे छ वजी। हवे। अरे स्वतः बदलगे आणि कलियुगेन नाम रकाडरे छ भडा। हवे नी। स्वतः बदलगे आणि कलियुगेन नाम रकाडरे छ। वा रे वा। येत केमेले छ, नवा नाडी रो याडी दूध पराई। वा, वा। कतरा नाडी पराई? नऊ नाडी। पण आज एवढी तो 72,000 मोजरेस। पण दूध नवच नाडीर कचे नी। 72,000 मोजरेस, पण नाडी कतरी? ये नऊ। पण ये नऊ नाडीर याडी दूध पिरी, ओ नाडी कुणसी छ? नाडी कुणसी छ? ए घर घर दिवलो बाळी आई रे। ए घर घर दिवलो बाळी। ए फुले मा फुल रे, फुल जाई मोगरा रे। अरे भिया, ए फुले मा फुल रे, जाई मोगरा रे। ए प्रेमे मा प्रेम मारे यशोदा याडी रे। वा। ए रात दन काम कर घर बनाई रे। ए घर घर दिवलो बाळी आई रे। हौ, हौ, हौ। पच आपणे नऊ नाडीरो दूध पियेर छिया। अन वोर बादेम सळोई बनायेर छ, वोर बादेम पिपा हातेम लेर छ, पहिले नऊ नाडीरो दूध पडायेर छ, वो हातीर मुंडीन लायेर छ। सळोई सोई जमेनी, हमने सामंत दादा वाळे छा। सामंत दादा वाळे छा, पण सामंत दादा जको सळोई जको काई दो येर कळीन हाडका घालणू पडत, वो हाडका लागत जन वर भोग लागत। पण हाडका सही भूक लागेनी, पण हाडका बी कुणसोच। आणि कशेर हाडका काढच। वर असो संत कच, मज पामरासी काय थोरपण, पायीज वाण पायीज बरी। आपण काई करेवाळे छा। अरे निमतासी कारण छा। आज तमार तांडे भजन बोलरे छा। सवार कती बोलिया एर काई गॅरंटी छेनी। अरे घर कते तोडी छ, वते तोडी आपणेन गॅरंटी छेनी भिया। अरे जगेम कशे वासू आये छा? अरे जगेम एर वासू आये छा। जे आपल्यासी ठावे ते इतरासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। जे मन मालम छ। जे आपणेन जको आपणे कती दुसरेन केणो ओन कच ज्ञान। सकळ करणं म्हणजे मोठो करण सोड देणो करण कच। वा, वा। वर असो जी मातोश्री चलेगी, वो मातोश्रीरो जे वर लार जे पुत्र छ, सपुत्र छ, एक दी छोरा आणि एक छोरी, ई परिवार जो छ, ई परिवार के मेलो छ, संत के मेले छ, गोळ आणि घिघिटो आंगेरो जलम कुण दिठो? गोळ आणि घिघिटो आंगेरो जलम कुण दिठो? आंगेर जलम काई हे, जे टाइमेन आपणे बाप दादा लदणी लादते ते, लदणी लादते ते, वत जर मोत व्हेजाव, तो वतच जागा देताणी वतच 3 दने काहीतरी खाताणी मोकळे व्हेजाव। वा। जर संत के मेले छ, गोळ आणि घिघिटो आंगेरो जलम कुण दिठो, आंगेर जलम कुण देते वाळो छ, वर असो काही शास्त्र प्रमाण, काही आत्मप्रमाण, गुरुबोध, येरा विषय चाले वाळो छ। जेन विषय विषयाचा होय गूढ, गूढ परमार्थ लागे गडू। वर असो अबे तोडी जे भजन रूपी सेवा भी, ये मार याडीन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताणी येतच थांबूचू आणि आयवाळे महाराजांना संधी दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।